खोज दे में हरिया ए माई। धीरे धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। की खोज दे में हरिया ए माई। की खोज दे में हरिया ए माई। धीरे धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। धीरे धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। खोज दे में हरिया ए माई। खोज दे में हरिया ए माई। जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। पढ़ते पढ़ते हमर देह गेल झुराई। लागत नसीब में ना नौकरी भेटाई। पढ़ते पढ़ते हमर देह गेल झुराई। लागत नसीब में ना नौकरी भेटाई। घर में के सारा पाए। घर में के सारा पाई दे देने उधरिया की खोज दे में हरिया ए माए। घर में के सारा पाई दे देने उधरिया की खोज दे में हरिया ए माई। खोज दे में हरिया ए माई। खोज दे में हरिया ए माई। धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। पर के बता दे पूरा गाँव कह बोल के। लागी ना दहेज सोनू कह देना खोल के। पर के बता दे पूरा गाँव कह बोल के। लागी ना दहेज सोनू कह देना खोल के। काहे अखिलेश के काहे अखिलेश के बुझे ना लचरिया की खोज दे में हरिया ए माई। काहे अखिलेश के बुझे ना लचरिया की खोज दे में हरिया ए माई। की खोज दे में हरिया ए माई। की खोज दे में हरिया ए माई। धीरे धीरे बीततावे मोर उमरिया की खोज दे में हरिया ए माई। धीरे धीरे बीततावे